अस्सलाम वालेकुम दोस्तों कीअं आहियो? ख़ुशि आहियो? मां उम्मीद थो कयां ख़ुशि ऐं ख़ैरियत सां हूंदा। दोस्तों अॼु उस्ताद जलाल चांडी जी हिकु दफ़ो ॿीहर हिकिड़ी यादगार नायाब प्राइवेट महफ़िल वॉल्यूम नंबर 23 शानी खणी आया आहियूं। दोस्तों उस्ताद जलाल चांडी जी यादगार नायाब प्राइवेट महफ़िल वॉल्यूम नंबर 23 शानी जेका तव्हां ॿुधी रहिया आहियो वॾेरे नूर मोहम्मद वसाणी जे ताउन सां, जेको उस्ताद जलाल चांडी जो आशिक़ मदाह ऐं दीवानो मस्तानो आहे दोस्तों। ऐं अहिड़ियूं यादगार ऐं प्राइवेट महफ़िलियूं जेके इन सांडे करे वेठो आहे पाण वटि ऐं दोस्तनि जे लाइ पेश थो करे त तव्हां ॿुधो ऐं पंहिंजो दिलि ठारियो, बाग़ बहार कयो। दोस्तों हींअर इन महफ़िल जो पहिरियों कलाम ॿुधंदासीं जेको पंजतनी कलाम आहे, अहल बैत जो क़सीदो आहे। दोस्तों इन कलाम जा ॿोल आहिनि अली अली सुण तू मेरी जिंदड़ी दा सुवाल वे। तमामु ख़ूबसूरत पंहिंजे वक़्त जो क़सीदो आहे। उस्ताद जलाल चांडी खे इन जी फरमाइश थी, छन्ने मां फरमाइश थी त उस्ताद जलाल चांडी खे त बाबा इमाम जो क़सीदो ॿुधायो, पंजतनी कलाम ॿुधायो। पोइ उस्ताद पंहिंजी वजिद में कैफ़ियत में जेको आहे इहो कलाम ॿुधायो। दोस्तों इन कलाम जे लाइ फरमाइश कई आहे वॾेरे नूर मोहम्मद वसाण, ॻोठ राबताणी, ज़िले सांगड़, तालुके सिंजोरे मां वॾेरे दिलावर वसाण, ॻोठ सादिक वसाण, जाम नवाज़ अली, ज़िले सांगड़ खां दीदार रिंद ऐं हाफ़िज़ मोहब्बत अली बुलेदी, ओस्ता मोहम्मद बलूचिस्तान खां फ़नकार अजब जलाल, शाइर अली अकबर सोलंकी मीरपुर माथेले खां, इंजीनियर वकार अली भेलार मुल्तान खां, इंजीनियर रिज़वान अली मंगी जेको वकार अली भेलार साहब जो दोस्त आहे, उन जी बि फरमाइश आहे। दोस्तों मेहरदीन कोटवाल राजस्थान इंडिया खां, सैफुल्ला मोहाणो ज़िला राजनपुर पंजाब खां। दोस्तों मां सम्झां थो ही पंजतनी कलाम तव्हांखे बेहद पसंदि ईंदो। पसंदि अचे त वीडियो खे लाइक कजो, कमेंट्स कजो, दोस्तनि खे शेयर कयो ऐं ॾिसंदा रहो पंहिंजो चैनल कामरान जानी सिंधी यूट्यूब ते। पेशकेश कामरान जानी सिंधी।
पेशकेश कामरान जानी सिंधी।